जिंदगी के बाद जितना अधिक कइल जा उतने ज़्यादा, आ जितना कम कइल जा उतने कम बा। साँच कहीं तो जिंदगी के कौनो भरोस नइखे। जिंदगी एक रेस के तरह कब शुरू होला कब ख़त्म केहू सोच भी ना सकेला। जिंदगी के आधा से ज़्यादा भाग स्कूल में, आधा नौकरी खोजाई में, आधा सुतले में और कुछ भाग बाथरूम में बीत जाला। फिर भी सबके जिंदगी के आपन आपन मकसद बा। हमरी कहानी में दो भाई बाटे जिनके सपना डॉक्टर, इंजीनियर, डीएम, कलेक्टर आ चोर बदमाश बनल ना बा। बस दुनिया में खुशी बाटल उन्हन के काम बा। का रानी थक गई का? भागा ना तनी और भागा ना। भागा भागा भगले के त उमर है। अब न भगबू तो कब भगबू? ढेर भगबू तो थक जेबू। आवा हम का दोनों जानी मिलके अपन थकान मिटावल जाए। बड़ा दिन से तोरे सन गदराइल जवानी खोजत रहनी है। खोजले से अगर हर एक चीज मिल जात तो इंसान बहुत कुछ खोज ले। हेरत हे सखी कबीरा गया हेराय। तो हनी के फिल्म ना देखेला का रे? अच्छा ते फिल्म के हीरो बाड़े, आइलो हीरोइन बचावे। चल भाग यहाँ से। ए रिसियाक काहे बाटा मर्दे? अब एगो शायरी सुनावत बाटी। युगों युगों से गुंडों के पिटाई होत बा। युगों युगों से गुंडों के पिटाई होत बा, और फिर भी लड़की छड़े लेकर ढिठाई होत बा। हाँ तो बचा ले फिर के बचाइए के। चलो सर। तो बच्चा लोग आज के विषय है तर्क शक्ति परीक्षण। और हम पहलवान यादव मास्टर माइंड पहलवान यादव। ऐसा कौनो सवाल नहीं है जो हमरे से बच के निकला लोग है। हर सवाल के जवाब दिहल हमार जन्मसिद्ध अधिकार बा।
मास्टर साहब। बोला बच्चा। रावण के पापा के का नाम रहल? बिसरवा बिसरवा। और का लल्लू पंजू समझ लेवा का? मास्टर साहब, राम के पापा के का नाम रे? दशरथ दशरथ। दशरथ के पापा के का नाम रहल? रघु रघु। आपके पापा के का नाम बा? रतन रतन। आपके पापा के का नाम बा? आज तो घंटी बज गई, लेकिन कल तो हम लोगों की शैतानी निकालत बाड़ी। दिलवा में भरी दगा देख के, दिलवा में भरी दगा देख के करी इनका से प्यार रे प्यार रे प्यार रे। चला चली घरे चला चली मोरे यार रे, चला चली घरे चला चली मोरे यार रे। गोरी के कातिल लगा देख के, गोरी के कातिल लगा देख के दिलवा में भरी दगा देख के, दिलवा में भरी दगा देख के करी इनका से प्यार रे प्यार रे प्यार रे। चला चली घरे चला चली मोरे यार रे, चला चली घरे चला चली मोरे यार रे। शराबी ओठवा गुलाबी, कलवा पे तिल काला काला रे, ओ काला काला रे। खूबे सुघराइल बाड़े बदनिया, चेहरा लागेला उजाला रे, हाँ उजाला रे। नैना शराबी है होठवा गुलाबी है, गलवा पे तिल काला काला रे। खूबे सुघराइल बाड़े पोतनिया, चेहरा लागेला उजाला रे, हाँ उजाला रे। अखिया में छाई नशा देख के, कपड़ा टाइटिया कसा देख के, अखिया में छाई नशा देख के कपड़ा टाइटिया कसा देख के करी इनका से प्यार रे प्यार रे प्यार रे। चला चली घरे चला चली मोरे यार रे, चला चली घरे चला चली मोरे यार रे। दिल में उमंग बा चेहरा पे रंग बा, देख के जी लला चाला रे, ओ लला चाला रे। घरे जाए के छोड़ मारा दे, कहा दिलवा से दिलवा मिलाला रे, हाँ मिलाला रे। दिल में उमंग बा चेहरा पे रंग बा, देख के जी लला चाला
मिलाला रे, घरे जाए के छोड़ मरते कह दिलवा से दिलवा मिलाला रे, हाँ मिलाला रे। उमर 16 बरिस देख के उमड़ल जो बनवा से रस टपके, उमर 16 बरिस देख के उमड़ल जो बनवा से रस टपके। के करी इनका से प्यार रे, प्यार रे, प्यार रे। चला चली घरे चला चली मोरे यार रे, चला चली घरे चला चली मोरे यार रे। गोरी के कातिल लगा देख के, गोरी के कातिल लगा देख के, दिलवा में भरी दगा देख के, दिलवा में भरी दगा देख के। करी इनका से प्यार रे, प्यार रे, प्यार रे। चला चली घरे चला चली मोरे यार रे, चला चली घरे चला चली मोरे यार रे। प्रणाम मास्टर जी, सुबेरे सुबेरे हमनी के घरे का करे? जाके अपने बाबू से पूछा। भैया चला खाना खा लिया जा। चला चला बाबूजी खाना खा लिया जा। खाना खा लिया जा। वो तो लो जे हमार पैसा बर्बाद करता, पढ़े लिखे के को अक्षर नहीं, खाली मास्टर साहब के मजा उड़ावल तोहनी लोगन के काम बा। नहीं बाबूजी, हमनी के ऐसा ना कैली है जा। हाँ बाबूजी, राधे सही कत बा। आज से पढ़ाई लिखाई बंद, और सुन ला घर के खाना पीना भी बंद, खायल का जाए, घर के रहल भी बंद। रहल कहाँ जाई? तोहनी के ही शैतानी के चलते तोहनी के माई दादरी के मेला में हेरा गई। खबरदार, अगर घर के अंदर घुसला तो हमरा के जियत ना पैबा। का ये बाबूजी? अपन इंतजाम कैला बचवा, तोहर लोगन अब बड़ हो गइल बाटे। अब तक कर ही के पड़ी, अब बड़ हो गई लीजा, हमनी के पता ना रहे। चला श्याम भैया, बाबूजी के जौना चीज में खुशी बा उहे ठीक बा। जात बाड़ी जा बाबूजी, आशीर्वादो ना देबा बाबूजी। चला भैया श्याम, चलो भैया, जात बाड़ी जा बाबूजी, जात बाड़ी जा बाबूजी। हो ये माल कहाँ जाई? अरे बैंक में जाई और कहाँ जाई? का करवा बैंक में रख के हमनी जैसन गरीबी में बाप दा तुम्हारा बड़ा उपकार होई। हमनी के कोनो काम धंधा ना बा, ये रोजगार बा हमनी के। हमार रास्ता छोड़ द लोगन, ये पैसा हम बड़ी मेहनत से कमैले अपनी बहनियन के शादी खातिर। हमनी से कहदा हम दहेज ना ले। अरे हम भी तैयार बाटी, का विचार बा? देखा जबान संभाल के, नहीं तो ठीक ना। अरे मारा सारे के प्राण यार। कौन बारे? सामने आओ। अरे अरे भूत पिशाच बका रे, बड़ी मरलस। ई भूत ना, ई हमनी के जादू है, जादू। भैया तू लोगन के बड़ा एहसान बा, हमार जान बचा दिहला लोगन। बड़ा खतरनाक आदमी रहने से। ये तोहरे पीछे काहे पड़ल रहले हस?
और रुपया के पीछे के ना पड़ जाला। तो भैया तोनो लोगन डेरा मत, हमनी के चोर ना बाटी जा। घर से निकालल गइल बाटी जा। इतना बड़ दुनिया में हमनी के कोनो ठिकान नहीं खे। जी त करत बा कि कहीं चापा पड़ के मर जाई। ना ये भैया ऐसन मत करिया। जो दिन मन करे तो दिन हमारी घरे रह। हमारा अपन हो के हमके घर से रिकार दिहलस और तू गैर हो के हमके अपने घर में पनाह देत बाड़ा। ये मर्दवा रोवत काहे बाट हो? हम कौनो गैर नहीं खी। आज से तू लोग हमार भाई बाट। चला भरल जवानी में हमरे और हमरे आदमी पर आज तक केहू हाथ ना उठा पौलस। आज तक केहू हाथ ना उठा पौलस। लेकिन ई बुढ़ौती में तोहनी कस्टरल टमाटर जैसन गाल और तबीयत बेहाल देख के हमके तरस आवत बा। हमके तरस आवत बा। मत तरसाए भैया, कहीं तुहरो हाल इहे न हो जाए। खामोश। चिंता मत करा बाबूजी, जैया हमरे हाइड्रोसिल का ऑपरेशन हो जाई तैया हम उन्हन को खून का आंसू रोआ दे। हाँ, बाप के पता ही नहीं आवे, बेटा शंख बजावे। हाँ बेटा, तोहरे भरोसा बा। अरे भैया सब लौकत ना रहले। बादर बादर पिटत रहना सब जैसे लगत रहल जादू मारत बाटा। जे भी तोहने के ये हाल कैले बा, हम ओके जिंदा ना छोड़ब, जिंदा ना छोड़ब। ये भैया ये हमार घर है। तो हम लोग चला लो, हम के आवत है। क्यों बा हो, क्यों बा? मालिक घरे ना बाटे और तू लोग के बाटा? ये कौन दोनों पटाखा बाड़ी हो? ऐ जबान संभाल के, ई दोनों हमार बहिन बाट। अरे तोहार बहन बाटी तो हमनियों के घर जैसन बाटी जा। अब रिश्ता बनिए गइल बा ना। अच्छा अच्छा चला बैठा लो। अरे खाना पानी के इंतजाम करो सा। आज से यो लोग हमनी के साथे रहिए। इहो कुल दूगो बानी, हमनियों के दूगो बानी। लागत बा भगवान कुछ सोच समझ के हमनी के यहाँ भेजले बाटे। वाह रे किस्मत। कहाँ हेरायल बानी? ली पानी पी। अरे कहीं ना, हम तो यही बाड़ी ना। हे भगवान, काश भी हमार हो जाते तो हमार जिंदगी सवर जात। हो गईली। का हो गई नी? एकदम तरोताजा पानी पी के। मटरू भैया, एगो बात पूछी? दिल खोल के पूछा। तू काम का करेला? कवन काम बा? ये खरबिरहिया दवाई और तेल बेची ना। दूगो बहिन बाड़ी सा, इन्हाने की बियाहे का चिंता सतावत बा। अरे चिंता कौने बात के, हमनी के बाटी जाना। का मतलब ई कि हमनी के तुहार मदद कइल जाई। आखिर हमनियों के घर में के बाटी जाना। अच्छा तू लोग आराम कर, हम आवत है। काहे राधे का बाबू, तुम्हार बचवा सब कई दिन से पढ़े ना आवत बाटे। 4 दिन से घरे नहीं आइल बाटे सर। तका नाराज होके भाग गइलन? भाग ना गइले, भगा दिहल गइले।
कहाँ बाटा सब? पता नहीं कहाँ बाटे सर। ऐसा कह के तू ठीक ना कैला। तो का करी जियरे उबिया दिया सर। अच्छा तो हम लोग दुकान लगावा, हम आवत है। ऐसे बढ़िया दुकान का होई भाई? हाँ? अरे ये दुकान नहीं तो पूरा बाजार मानी सा। क्या इरादा बा? आय हाय, आज पहली बार कोनो लड़की हमसे इरादा पूछ ले बा। तो भैया दुकान छोड़ा, चला बजरिया कैली हजा। अच्छा अच्छा, आपने भैया से कह दिया कि हमको दहेज में ठेला उड़ाना चाहिए। इंजन के गाड़ी हर रास्ता के गाड़ी, बिना इंजन के गाड़ी हर रास्ता के गाड़ी, बिना इंजन के गाड़ी हर रास्ता के गाड़ी, बिना इंजन के गाड़ी हर रास्ता के गाड़ी। में कवनो तेल डरइबे ना, ई टमाटरू मेलबा, ई टमाटरू मेलबा, हथवा हम छोड़ चलइबे ना। ई टमाटरू मेलबा, हथवा हम छोड़ चलइबे ना। मारा धक्का पीछे से तजाई अगवा, हर कमवा कराई तयाई मजवा। मारा धक्का पीछे से तजाई अगवा, हर कमवा कराई तयाई मजवा। कौनो नाही प्रदूषण चले रोज गई कोसन, एकर कवनो टैक्स भरइबे ना। ई टमाटरू मेलबा, ई टमाटरू मेलबा, हथवा हम छोड़ चलइबे ना। ई टमाटरू मेलबा, हथवा हम छोड़ चलइबे ना। नहीं चाही पीछे रोड, नहीं चाही पटरी, ए पर बांध के रखा मन चाहे गठरी। नहीं चाही पीछे रोड, नहीं चाही पटरी, ए पर बांध के रखा मन चाहे गठरी। नहीं होई एक्सीडेंट, खुश रही गवर्नमेंट, हम सब कर दुल्हन घुमइबे ना। ई टमाटरू मेलबा, ई टमाटरू मेलबा, हथवा हम छोड़ चलइबे ना। बुढ़ौती, ई बुढ़ौती ना रहत तो उ दोनों लौंडन के खोज के इतनी मार मरती का उखाड़ लेता। उ दोनों लवंडे हमार इतनी घाटा कैले हैं कि हमके दवाई खरीदे भर के पैसा ना बचल है। ई घाटा कैसे पूरा होई, हमके बतावा सा कौनो उपाय। भैया उपाय तो बा, लेकिन चोरी करे के पड़ी। अरे साला, चोरी का डाका डाल दे, कत्ल कर दे। उपाय बतावा सब। गांव
में धर्मू नाम के एगो सेठ बाटे, बड़ा अमीर बाटे, एगो भाई बाटे आ दोनों पति पत्नी बाटे। अगर दोनों में से कोनो एक के अपहरण कर लिया जा तो काम बन सकेला। चलो सा जान मार दे, कत्ल कर दे, लेकिन छोड़ब ना। अरे साला साहब मुंह का देखा था, जा साहब। आजकल महंगाई इतना बढ़ गई बा कि पढ़ावल लिखावल तो दूर, खियावल पियावल भी महंगा हो गई। इनके कोनो चिंता बा? 2 साल हो गए इंजीनियरिंग के तैयारी कर, अब तक कुछ नहीं फरिया। भैया कंपटीशन के जमाना है, हम मेहनत तो करबा करीला, बाकी अब सफलता ना मिल पावला तो हम का करी? अगर ईमानदारी से मेहनत कर जाए तो सफल भइले से क्यों ना रोक सकेला। काहे इतना डाटा तानी जी, हमका इनकरा पर पूरा भरोसा बा, आज नहीं तो कल ही जरूर सफल होइए। तोरे जैसे लोग लेकिन के बिगाड़त बानी, हमके पता बा कि कबो नहीं सफल हो सके ना। ये हमारे पैसा पर खाली ऐश करत, हॉस्टल में जाके अय्याशी करत हम। भौजी कहेली भैया से जा ताड़ा बजरिया लेहले अइहा तिल नवरंगिया। जी हाँ दोस्तों, आपकी मार्केट में आ गया है धूम मचाने के लिए यूनानी चिकित्सकों का मशहूर प्रोडक्ट तिल नवरंगिया। तिल में जादू है। अरे तेल नवरंगिया एकरा लगौला से आमिर खान, शाहरुख खान, सलमान खान, अरे बिपाशा बसु हीरोइन, हमार छोट बार बढ़न हो जाए। अरे गट से एक बिट्टा बढ़ जाए, बढ़ी ना हो। अरे जरूर बड़े होई। तो हीरो बने के पैसा करेंगे। अरे मलिकार से पूछा, मलिकार से मात्र 999 रुपया। अरे भाई कंपनी का माल है। पैसा ले बे मनी से। पैसा ले, अरे साले कुर्बानी जा तारा लोगन पैसा ना डाला, तेल रिएक्शन करी कुल बाहर जर जाई। खाए सैया हमार हो, सांवली सूरतिया होठ लाल लाल। इंस्पेक्टर साहेब, गुंडा पीछे पड़ल बाटे, जान बचावा। कोनो बात ना बा, हम तो यह देखत रही कि कुल कहाँ जात बाड़े से। अरे गुंडा कितना हो खतरनाक होके उज्जैन के पांडे के हाथ से ना बच सकेला, ना तलवार के धार से, ना गोलियों के बौछार से। गुंडे डरते हैं तो सिर्फ जग के पांडे की दहाड़ से। तो हर काम हो जाइए, हम जात बानी। भौजी कहेली भैया से जा ताड़ा बजरिया लिहले अइहा तिल नवरंगिया, तिल में जादू है।
अरे राधे लगता 10% आ गई। आज खरीदार खूब आवत बाटे। अरे ये तेल तो रही दुकानी का बात। मालिक कौन है रे? हम मालिक हई हम मालिकार हई। नौकर हम नौकर। अच्छा तो ई तेल फिल्मी सितारा लगावे ने। अच्छा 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 तो ई ले हाय शाहरुख खान, हाय सलमान खान, सारे सारे हाय बिपाशा बसु, हाय करे सारे हम ही मिलनी है बेवकूफ बनावे खातिर। बस मार सारे भैया देखत ना वका भाई मलिकार बनने में घाटा। ढेर पिरात बा मटरू भैया। रोक गाड़ी रोक उतार। पिरैले का बात करत बाड़ा। एक दिन हो रहे जब तो लोग हमार जान बचौले रहला और आज लुका के तमाशा देखत रहला। ये बात ना बा मटरू भैया। अपन बात बा कार खोल के सुन ल लोगन। ना चाहिए तो लोगन के साथ बात मटरू भैया फूल जादू भुला गई तेल में गया तेल में जादू है। घंटा जादू है सब जादू भुला गई। अरे ये कबले अरे अपन तो डंडा लागल बा आगे काका लागे के जरत बा लागल मराठी से वो आ गई। चलो बाकन से सारा उ लोग आए लला जादू भुलावे। भैया श्याम का राधे बाबूजी के बड़ा याद आवत बा हो। घर से बेघर भइले में कितना तकलीफ होला ई आज पता चला। न सर रखे के तकिया बा न बिछावे के गुदरा। हम बाड़ी ने यार तुहार तकिया तुहार गुदरा आव सूत रहे। हमके बबली के बहुत याद आवत। नेहा के बिना ई रात सुनी सुनी लागत। ई रात नेहा की याद में सूत रहे। जब से अखिया लड़ल बा जब से दिल बेकरार बा। कैसे बताई हमके कितना तुमसे प्यार बा। अखिया लड़ल बा जब से दिल बेकरार बा। कैसे बताई हमके कितना तुमसे प्यार बा। अखिया लड़ल बा जब से।
प्यार में पागल भइल बा केतनो समझावत बानी नइखे समझत बा। दिल तोहरा प्यार में पागल भइल बा केतनो समझावत बानी नइखे समझत बा। लब के भइल बाटे लब के भइल बाटे तोह से करार बा कैसे बताई हमके कितना तोह से प्यार बा। अखियाँ लड़ल बा जब से दिल बेकरार बा कैसे बताई हमके कितना तोह से प्यार बा। अखियाँ लड़ल बा जब से याद तोहर जब जब हमके सतावेला फोटो के देख दीवाना मन बहलावेला। याद तोहर जब जब हमके सतावेला फोटो के देख दीवाना मन बहलावेला। नैना में हमरे छपल नैना में हमरे छपल तोहरे इश्तिहार बा कैसे बताई हमके कितना तोह से प्यार बा। अखियाँ लड़ल बा जब से दिल बेकरार बा कैसे बताई हमके कितना तोह से प्यार बा। अखियाँ लड़ल बा जब से ना जाने कौन हमरा रोग होई जाता कौन इलाज करी नइखे सुझाता। ना जाने कौन हमरा रोग होई जाता कौन इलाज करी नइखे सुझाता। इलू इलू बोलत बाड़ा इलू इलू बोलत बाड़ा हमके सुनात बा कैसे बताई हमके कितना तोह से प्यार बा। अखियाँ लड़ल बा जब से दिल बेकरार बा कैसे बताई हमके कितना तोह से प्यार बा। अखियाँ लड़ल बा जब से अखियाँ लड़ल बा जब से अखियाँ लड़ल बा जब से दिल बेकरार बा कैसे बताई हमके कितना तोह से प्यार बा। अखियाँ लड़ल बा जब से दिल बेकरार बा कैसे बताई हमके कितना तोह से प्यार बा। अखियाँ लड़ल बा जब से नदी में
कूद के हम अपन जान दे दी, तब भी भैया के जाके सुकून मिली। का करत आड़ तू? हट जा लोग भैया, हमके मर जाएगा तब भी जाके तसल्ली मिली। तसल्ली हुई? मर गई के बाद तसल्ली ना मिले ले यार। घर से रिश्तेदार बड़ा था। परीक्षा में सफलता ना मिलने पर भैया हमके बहुत बोलल करेला, तो हम का करी? बस इतने पे चल देला मारे। देखा भाई, जिंदगी एक बार मिलेला और जिंदगी में मौत कई बार। कभी घर के टेंशन से, कभी परीक्षा में फेल भइले से, कभी प्यार से, कभी अपमान से। आखिर कितना बार केहू आत्महत्या करी? तू तो ज्यादा पढ़ल लिखल बाटा और हमनी के कम। हमनियों के घर से घुसिया के आइल बाटी जा, न जाने कैसे हमनी के बाबूजी हुई हैं। हमरे बाबूजी के सपना बा कि हमनी के पढ़ लिख के कुछ बनी, लेकिन अब तू ही बतावा कि ऐसा पढ़ाई लिखाई के का मतलब कि जब पढ़ लिख के मौत ही आखिरी रास्ता बचल होखे। तोहरे मर गईला के बाद जितना कष्ट तोहके ना होई, उसे 100 गुना ज्यादा तोहरे भैया भौजी के होई। अब तू ही सोचा कि तुहरे जिंदगी के का मकसद बा। ना भैया ना, हमके हमरे भैया भाभी के पास ले चला, हम भैया भाभी के पास जाई। ठीक बा, चला चला। आ गए लोग केहू से लात घुसा खा के। अरे हम तो अभी जियत बानी, कौन करे रे तोहन के ये हाल? वह दोनों रहना सब तेल बेचत रहना सब। ऐसा तेल देना फूल बाल झड़ गई, वरना के मारा खातिर गई लाली। हाँ मरा के चली अली ये ना। तेल में जादू? अरे कहाँ कहाँ जादू है? अब की सेठ धर्मदास हमारे आंखी के सामने होके के चाहिए। दोनों लौंडा भी जा सब, ना तो हम तोहनी के जिंदा ना छोड़ो। भाई पहले कोड़वा फरवा ला, तब तेटिया। चल ले भाई, ये दोनों ने पूरा में दम कर ले बाड़े सब। नकिया पे अगर गुस्सा रहेला, देखत है कहिया गुस्सिया रहेला। रहू तो ढेर बोल दानी। तू चिंता मत करा, हुआ जाइए। कहाँ जाई? हाँ तो घर में जा, गेट बंद कर लिया, हम चलत बने। ठीक बा। वो देखो शेर धमकाया जा रहा है, चलो पकड़ते हैं। भैया के कुल गुंडा पकड़ के लेके जात रहो। अब का होई? कुछ ना हो यार, जिले गइल बा, उन्हन से हमनी के खास परिचय बा। चले यार, रंग खाती राधे और शाम का जादू ही काफी है। चला। बड़ा माल कमैले हवा ए बाबू, कुछ हमनियों के दे दा बुढ़ौती में खर्च करे खातिर। दूसरे के धन पर कनवा राजा। माल कमाए खातिर मेहनत का जरूरत होला, बुझला? सब ऐसा ही ना हो जाला। बंद कर बत कही, ससुर चलना सिखवे हमके। अरे बहुत दिन के बाद आज जश्न के माहौल आयल बा, जा सरे कोनो नाचे वाली के लिए आवा सर। जी भैया, एकदम नमूना लेके आवत बाटी।
मन एकदम हरियरा जाई। भैया कितनो बाटे तो कुल खतरनाक बाटे, एक ठौरे ना कई ठौरे बाटे सब। देखा दुनिया में हर एक समस्या का समाधान बा। अरे हाउ देखा नाचे गावे वाले आवत बाना सब। चला हुए हमनी के काम में यहाँ आवा। जब से डीजे और ऑर्केस्ट्रा के जमाना आइल बा तब से हमनी के नौटंकी पर बहुत बुरा असर पड़ल बा। ना जाने कैसे चली हमनी के रोजी रोटी। अरे खूब चली तो हनी लोगन के रोजी रोटी। एगो प्रोग्राम में चले के बाद चलवा लोगन। अरे काहे ना चलब, कितना मिली? अरे जितना चाहबू उतना मिली, ए हमार रंगीली। तो चला देखावा तानी तू लोगन के अपन नाच। आय हाय चला। रोजे रोजे काम वैसे, रोजे रोजे काम वैसे कर लागी नवना सैया। कोहरे लाली बिरली बिर रात भर बिछौना राजा। कोहरे लाली बिरली बिर रात भर बिछौना। रोजे रोजे काम वैसे, रोजे रोजे काम वैसे कर लागी नवना सैया। कोहरे लाली बिरली बिर रात भर बिछौना राजा। कोहरे लाली बिरली बिर रात भर बिछौना। क्या हो रहा है सब? अरे ये सब वांटेड है, वांटेड। साले मरेले गुंडे नाक में दम कर रखे हैं, पकड़ लो सालों को। ये जादू हो गई। जादू ना है बुढ़ाओ, हकीकत है हकीकत। असली जादू का होला इस हवालात में पता चली बेटा। चल। बड़ा ही एहसान बा इंस्पेक्टर साहब। अरे हमें एहसान का कहा बात बा। जहाँ जहाँ जुल्म के हवा बही जेके पांडे हमें रही। गुड बाय। चल चल साले चल चल हवालात में चल साले गए चल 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 चल। अरे हमार पैसवा ना दीहन का रे। चुप। सोना लूटल जब कोयला पे छापा पड़ा था। ले 1 2 3 4 5 ले गिन ले। चला। हमनी के भोजपुरी में कहावत बाटे कि सुबह के भूला अगर शाम के घर आ जाए तो ओके भूला ना कहल जाला। यही तरह से हर प्रकार से ठोकर खैला के बाद राधे श्याम अपने घर के तरफ अपना बाबूजी के सपना पूरा करे चल दिए।